ओदी आके। रात भर में बुता गे। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में स्वागत हे जम्मो संगवारी मन के। तो कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी सुबह के 9 बजत हे और जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। और 9 बज गे हे और हमन हन अभी खेत और गोदी बंद हो गे संगवारी हो, तो हमन हा गोदी के चलत तक से खेत नहीं आत रहे हों मैं हा, काबर टाइम नहीं मिलत रहिसे तो। और आज गोदी बंद होइसे तो चलो खेत के कांटा कुट्टी ला बीन लेथन ऐसे करके खेत आहन हमन हा। और बहुत तो जरूरी हे संगवारी हो अभी। तो ब्लॉग में बने रहू, चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो। और कौहा के फल मन पूरा झड़ गे हे, तो बहार के आगी जलाना हे, काबर पूरा जल जाथे, ओकर का मतलब पेड़ मन हा जग जाथे, बारिश होथे तो। और दिखात हूँ हमर खेत ला संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हा पूरा बहार डरेंव कौहा फर मन ला, गिरे रहिस ते मन ला आगी जलाही। अब ये दे बहार बहार के सकेले हूँ, देखो ये दे, ओ दे, अउ ओ साइड अब्बड़ अकन अउ सकेले हूँ, ओ दे। हफरासी घलोक लग जथे संगवारी हो एकदम। अउ ओ मन वहाँ दे जगह मेड़ मन ला छोला छांचत हे, ओ दे हनी लिसा मन हा। और मैं हा बहार के सकेलत हूँ, तहन आगी जलाबो ऐसे करके। और पति देव वहाँ दे साइड हवे, वहाँ दे हे संगवारी हो, देखो ये दे, ये दे। मन मेड़ ला छोला तोड़त हे, लिसा अउ हनी तको हवे। ओ दे। का हे, मतलब अब तो बारिश दिन लगने वाले हे और धान वान भिगोए के चालू कर डरथे 15 जून के, 16 जून से। तो पहली साफ सफाई कर देबे तो ज़्यादा अच्छा रहिथे। और हमन पेरा ला ओ दिन जला के गे हवन और आज आ जथन, चल ऐसे करके आहन। आज ओकर सुबह वाले सेकंड ड्यूटी हरे तो। और सब कांटा खूंटी बीन डरे हेवे संगवारी हो। अब अभी खार में कोई नहीं है, एकदम सुनसान हवय, सब बीन बीन के चल दे होही। हमन अभी बीने ला हन आज दीदी। नहीं है, हमन इही एक ठन बस इही पेड़ हवे, बड़े जान हे, ये तो देखो कौहा खरे, और हमन पूरा ला छिनवाथन, एल कांटा नहीं है। हर साल मतलब 2 साल के गैप करके छिनवाथन, बारे बर लकड़ी बारे बर एकदम बड़े जान हे संगवारी हो। अउ हमर मन बर पर्याप्त है, हमन मतलब छिनवाथन ना तो पर्याप्त है हमर मन के लिए, लकड़ी ह पुर जाथे 4 महीना, तेकर वजह से हमन बेचन वेचन नहीं। और छोटे छोटे कसही कसही के अउ पेड़ हे ओदे। अब अब्बड़ घाम हे संगवारी हो, गोदी जात रहेन, अब अभी भी एकदम घाम लगत हवय। तो चलो ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। और जे संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ओमन सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू और ज़्यादा से ज़्यादा मया दुलार सपोर्ट दू संगवारी हो। कांटा कुटसई लेसई चलत हे संगवारी हो। ए लिसा, का करत हे? त भुइयां त खोदिया के। रात भर में बुता गे। है। हाव, हमन तो घूमे ला हन। ते का करत हस? हाँ, चलो संगवारी हो, कांटा बिनई खतम होगे, लेसाई भुंजाई चलत हे। अब घर जाबो। एती लिसु ह देखो। दूबी निकालत हे, बहुत हो गे हे खेत में। एती आगी लगात हे मन हा, लगाओ रे। वाह, कार मारत हस। नहीं, नहीं मार बेटी, नहीं मार, नहीं मार, नहीं। नहीं, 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 नहीं। सांप हे, ओती जाओ ना। भोट।